हे गाइस, रउर मन के की कम, तुमनी मन के की कम। तो भाल खबर सब मैं भी भाला हूँ और अच्छा हूँ, ठीक है। तो हमनी के आदिवासी के सिस्टम माने बहुत दुर्बलता हो के जोआ खातिर हमनी के हर कमिटी एक माने कमिटी मतलब हमनी के आशा न्यू आशा माने नতুन आशा। तो এটা निपेन मुंडा একটা SMS या फेसबुक में डाल है, तो ओकर विषय से मैं ओके बहुत धन्यवाद देता हूँ और एरकम बात कहे खातिर और एरकम अगुवाई के भेजाए खातिर, ठीक है। तो मैं ये जे ई वीडियोटा में ओहे पत्रोटा के मैं भेजबो और किसमान मैं पढ़ के सुनाबो। सो आप सब वीडियो के शुरू से अंत तक देखबा। तो आशा जीटा भेजा है, तो हमनी के जितना नहीं की ऑल आदिवासी हर जगह के कमिटी के विषय से प्रेसिडेंट सेक्रेटरी सो इसब के एकता होय के खातिर একটা संगठन বা मीटिंग पाताल हो है, बैठक একটা दिया हो है। तो उटाई मैं देखने कोशिश करबो और वीडियोटा किरकम लगी तो अच्छा लगी तो like comment share करके सब्सक्राइब करके बिल्कुल नहीं भूलबा, ताकि मैं ऐसा वीडियो लेके आते रहूँ। और এটা हमनी के बहुत बहुत बढ़िया बात है कि जे हमनी के सुन पाली देख पाली और किसुमान एकता हो के काम करे के खातिर से हमनी बहुत ভাল लगा थे और अच्छा लगा थे, ठीक है। तो यह कि मैं देखने के लिए या बोल के थोड़ा सुनाए के लिए कोशिश करबो और सब थोड़ा मिस्टेक मोर हो जाए पारे, कारण जल्दी जल्दी स्प्लिंग गेला नहीं बुझ पाया नहीं कहे पारे गति के। तो मैं स्क्रीन में के दे देबो ई SMS या पढ़े चंटा, तो स्क्रीन में देख लेबा और सुनबा, ठीक है। तो मैं यह के कह के सबसे मैं आशा करा था, तो यहाँ देखा और सब सुनबा, ठीक है। तो चला हमने वीडियो के आरंभ करा थी और सबके देखवा था। একতাই আদিবাসীর সমাজ মর্যাদা সংহতিতেই আমার প্রগতির পথ। আদিবাসী সমাজ স্বীকৃতিতা আৰু অৱস্থিত ৰখাৰ স্বাৰ্থত আদিবাসী জনগোষ্ঠীৰ ভিতৰত হোৱা বিভাজনে যি গভীৰ ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে সেয়া অবিশ্বাস্য আৰু জনগোষ্ঠী এক জৰ্জৰিত অৱস্থা লৈ গতি কৰিছে। আদিবাসী জনজাতিকৰণ অধিকাৰ, মাটি পটা অধিকাৰ, চাহ শ্ৰমিক দৈনিক মজুৰিৰ অধিকাৰ, জাতিগত প্ৰমাণপত্ৰ অধিকাৰ, ৰাজনৈতিক প্ৰতিদ্বন্দ্বিতা অধিকাৰ ইত্যাদি অধিকাৰ সম্পূৰ্ণ বঞ্চিত নিষ্পত্তি হৈছে। লগতে আদিবাসী সমাজত বাল্য বিবাহ সমস্যা অত্যধিক হাৰত বৃদ্ধি পাইছে। আদিবাসী ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বিদ্যালয় ত্যাগ কৰা, আদিবাসী জনগোষ্ঠীৰ ঔদ্যোগিক অঞ্চলৰ তথা চাহ বাগিচাৰ লাইন অত্যধিক মদ্যপানৰ সেৱন বৃদ্ধি পাইছে। আদিবাসী সমাজৰ মহিলা বিধৱা সংখ্যা আদি আদি ইত্যাদি ইত্যাদি সমস্যা আদিবাসী জনগোষ্ঠীক যথেষ্ট ক্ষতিগ্ৰস্ত কৰিছে। সেই ক্ষতিপূৰণৰ দিশত আমি সকলোকে একগোট হোৱাৰ আহ্বান জনাইছোঁ। আদিবাসী সমাজৰ সৰ্বাংগীন উন্নয়ন আৰু সামাজিক সংহতি অটুট ৰাখিবলৈ আশা দুটা ফৈদ একত্ৰিত অতিকৈ প্ৰয়োজন। সকলো জিলা সমিতিৰ সভাপতি সম্পাদক একত্ৰিতকৰণ প্ৰক্ৰিয়াৰ পদক্ষেপ লোৱাটো আজিৰ দিনত অতিশয় গুৰুত্বপূৰ্ণ। আমাৰ মৰমৰ কাষৰ আহ্বান সকলো সহজ সৰল আৰু শান্তিপ্ৰিয় আদিবাসী যুৱক যুৱতীসকল আহক একতা আৰু ভ্ৰাতৃত্ব বোধৰ দিশত আগবাঢ়ো। এই লক্ষ্যত হেছটেগ দিয়া আছে ইয়াত শ্ৰী প্ৰদীপ নাগ আৰু গডবিন হেমব্ৰম নেতৃত্বত এই দুটা ফৈদৰ ঐক্য স্থাপনৰ বাবে বিশেষ কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰা হৈছে। সেয়েহে সফল কৰাত সকলো জিলা। সমিতিৰ সভাপতি আৰু সম্পাদকসকলৰ আন্তৰিক সহযোগিতা আশা কৰোঁ। একতাই শান্তি আৰু এই শান্তিৰ দ্বাৰাই আমি আমাৰ সমাজৰ সমৃদ্ধি আৰু গৌৰৱ পুনৰুদ্ধাৰ কৰিব পাৰিম। চ' গাইজ, আহক একেলগে আগবাঢ়ো, ইতিহাসত এটি নতুন অধ্যায় ৰচিবলৈ। চ' আছা ইউনিফিকেশ্যন উইক, প্ৰদীপ নাগ প্লাছ, ঠিক আছে। চ' ইয়াত মই দেখুৱাইছোঁ, এয়া আছাৰ প্ৰদীপ নাগ আৰু গড ইন হেমব্ৰম দুইটা ফৈদক একত্ৰিতকৰণ কৰাৰ বাবে 18 নৱেম্বৰ পৰা 25 নৱেম্বৰলৈ একত্ৰিতকৰণ সপ্তাহ ঘোষণা। একতাই আদিবাসী সমাজৰ মৰ্যাদা, সংহতিয়েই আমাৰ প্ৰগতি পথ। কিরকম লাগলে তো ওহেটাই মই लेके आए रहा हूँ और वीडियोটাকে যদি अच्छा लगे और अकवाली लेबा कह के मैं बहुत बढ़िया लगा थे और ऐसा ऐसा चीज़ गिला हमनी के सामने ओलाय आलाय हमनी बहुत अच्छा लगे हमनी को। और दुईटा पार्टी एक होत हैं, उटाओ हमनी के बहुत धन्यवाद। और हमनी के आजकल मुझे दिखाता हूँ जे हमनी के आदिवासी में हरु हरु लड़ा छवाली माने बाल्य विवाह काहे के जाए ना, ना बुद्धि हो है, ना शिक्षा है, ना किबा है, लास्ट में शादी पार्टियों के और बिछड़ भी जाए ना। तो ऐसा ऐसा भी हमने देख पाएला हमनी के सामने सामने या दुरानी हो या सामने हो, हम जहाँ हलो हम एरकम घटना गिलाके हमनी देख पाए। सो हमनी के जे भिडियोटा किरकम लागेल तो भिडियोटा लास्ट में हमनी इतनाटाई अनुरोध करा थी, भिडियोटा किरकम लागेल जे ভাল लागेल तो लाइक कमेंट शेयर करके सब्सक्राइब करके नहीं भूलबा। और हमनी इतनाटाई काहे कि नेक्स्ट टॉपिक के भिडियोटा के लेके आबी तक और उठा करके हमनी एक वीडियोटा से विदाई मंगा थी। जय जोहार।